हेलो आज हम बुलिया पे बाहर कोड़ी जागे गुलकोंडा हां और चारमीनार बहुत जगह अछि देखो हमर रोड है चल 2 किलोमीटर बुलिया पे खास है ये दाई संडे छुट्टी जब बाटारू आके बुली जाओ भाई मैंने हमारे पास कराया कि अब हम बुली की होता है रेडी ऑलरेडी हम पहुंच गए बर्तमान गाड़ी जाम बोली ऑलरेडी हम पहुंच गए गाड़ी जाम है पूरा टाइम जाम मैंने देखो तो बहुत भीड़ अच्छे आज छुट्टी दिनटा ना से बहुत भीड़ अच्छी चारमीनार यही आम पूरा चारमीनार पूरा पाखे आसीगलु देखो केते बहुत भीड़ अच्छी रास्ता भी मिलूना जावाई फिर भी कष्ट मष्ट के जाऊँ आम बाट देखो संडे आज हॉलीडे ना से बहुत भीड़ अच्छी कहीं हॉलीडे सब लोग आसती बुलायापी आज भी आसुँच लुगा स्पेशल गेस्ट मक्कू कैमरामैन आउ दी जन कुआडे गले स्वामी स्त्री न डाकिकी जाऊँ से वेट कर छाड़ी देख एका आइसक्रीम खाऊ जोटा हो एका एका खाऊ ना ये आम देखुं जो ओडिशा आम फेमस है डुंगुर गोल ना ओडिशार फेमसटा ये आम सब पिला पलि आसिले
ତାଙ୍କେ କୁଆଡ଼େ ଗଲେ? ତାଙ୍କେ ଏଠି ଆସିଲେ। ଏବେ ସବୁ ଏରିଆ ସବୁ ପଳେଇ ଆସିଲେ ନା। ଚାଲ ଯିବା ଏବେ ଚାରମିନାର ଗେଟ୍ ଭିତରକୁ। ଏବେ ଆମେ ଗେଟ୍ ଏଣ୍ଟ୍ରି କରିବା। ମକୁସୁନ ପାମ୍ପଡ଼ି ଖାଇବି କିରେ? ଆମ ଛୁଆମାନେ ଜଲ୍ଦି ଟିକେ ଆସିପାରୁନାହାନ୍ତି, ବହୁତ ଲେଟ୍ ହେଲାଣି। ଆହୁରି ଗୋଟେ ଜାଗା ପ୍ଲାନିଂ ଅଛି, ଦେଖ ଜଲ୍ଦି ଆସିଲେ ଯିବୁ, ନହେଲେ ନାଇଁ ରୁମକୁ ଯିବୁ। गौतम भाई, I am from Odisha. Odisha, Hindi you don't know? Hindi, you know Hindi some. তোমাকে ভালো পাচ্ছে। Generally I am saying in Odisha मुझे भालो पाचे। नहीं बंगाल। Odisha क्या? हम तो बहुत पालते। हाँ? भालो पालते। अरे बोल हमारे जगह ड्राइवर बोल सकता है ना? मैं तेलंगाना का नहीं हूँ। I am from Uttar Pradesh. I came here for but subscriber please subscribe. నాకు తెలుగు వచ్చు. తెలుగులో please subscribe this channel. Unsubscribe सोना जोशी subscribe him. Yeah. Subscribe him. Subscribe this channel. Nice to meet you. गौतम भाई ने फोटो वीडियो ଭିତରକୁ ଯାଇପାରୁନାହୁଁ, ପୁରା ଜାମ୍, ସେଥିପାଇଁ ବାହାର ଦେଖିବା ଭିତର ବାହାର କିଏ ଦେଖିବ। चलो आइसक्रीम आई गौतम भाई ने फोटो वीडियो ଭିତରକୁ ଯାଇପାରୁନାହୁଁ, ପୁରା ଜାମ୍, ସେଥିପାଇଁ ବାହାର ଆମେ ପଳେଇବୁ। ଦେଖିବା ଭିତର ବାହାର କିଏ ଦେଖିବ। What you gonna do? I don't wanna be the one who just keeps on chasing you, baby. Don't you know it's true? I'm not like the other girls, baby. Don't get it confused. You gotta work to call me your own. Ain't no doubt about it. Don't call me up when you feel alone. 'Cause I can't do without it. Tell me what's the move? I can't do this anymore. Need something new. Show me that you want me to. Oh, I'm starting to get bored. So in motion, I need more. I'm not your ordinary girl. No, I'm not your ordinary girl. No, 'cause I know you love the attention. But you know I'm on a mission. Yeah, I know you love the attention.
don't, I don't, I don't.